खैरागढ़ उपचुनाव बर कांग्रेस के घोषणा पत्र होइस जारी। क्षेत्र विकास के कई बात करे के संग उपचुनाव जीते के 24 घंटा भीतर खैरागढ़ ला जिला बनाए के करे गए हे वादा। कांग्रेस के घोषणा पत्र ले छिड़त हे सियासत। पूर्व सीएम रमन सिंह कहिस, पाछू 3.25 साल म खैरागढ़ म 1 रुपया के नइ होइस निर्माण कार्य, अब जिला बनाए के करत हवय घोषणा। बाढ़त गर्मी अउ तापमान ल देखत हुए टीन के शेड अउ पेड़ के नीचे स्कूल के संचालन ल करे गए हे मनाही। फेर गरियाबंद म नइ होवत दिखत हे आदेश के पालन। चिलचिलात गर्मी म पढ़ाई करे बर छात्र मन हे मजबूर। प्रदेश के शहरी बासिंदा मन ल सरकार ले मिलिस राहत। प्रदेश सरकार द्वारा प्रॉपर्टी टैक्स पटाए के समय म करे गइस बढ़ोतरी। अब 15 अप्रैल तक पटाए जा सकही प्रॉपर्टी टैक्स। सूरजपुर के मसीरा अउ लोधिमा म पावर प्लांट बर अधिग्रहित भूमि के वापसी के मांग ल लेके ग्रामीण मन करिस कलेक्टोरेट के घेराव। जमीन वापस करो के नारा लगात हुए जिला कार्यालय पहुंच कलेक्टर ल सौंपिस ज्ञापन। कांकेर के धुर नक्सल क्षेत्र मदले बाजार म एक युवक ऊपर करे गइस चाकू ले हमला। अधमरा हालत म मिलिस युवक। नक्सली घटना माने करे गइस इनकार। बिलासपुर के सुंदरलाल शर्मा मुक्त विश्वविद्यालय के प्रोफेसर भर्ती म गड़बड़ी मामला। 13 पद म से 11 म करे गइस अनारक्षित वर्ग के भर्ती, जबकि करना रहिस सिरिफ छह के भर्ती। अपन पत्नी ल खुश करे बर पति बनिस चोर। कांकेर म अपन दोस्त संग चोरी के वारदात ल दिहिस अंजाम। सोना समझ के चोरी करे गए जेवर निकलिस आर्टिफिशियल, आरोपी होइस गिरफ्तार। अउ बाढ़त गर्मी ल देखत हुए आंगनबाड़ी संचालन के समय म करे गइस परिवर्तन। 6 घंटा के जगह अब सिरिफ 4 घंटा खुलही आंगनबाड़ी। बिहनिया 7 से 11 बजे तक होही संचालित। कोरबा म आरटीआई एक्टिविस्ट मनीष राठौर के खिलाफ कोतवाली पुलिस ह एक बार फेर मामला करे हे दर्ज। आप मन ल बता दन के रेत घाट संचालक जय सोनी ल डरा धमका के ऐंठ लीस लाखों रुपया। एखर पहिली भी मनीष राठौर के खिलाफ ब्लैकमेलिंग के लग चुके हे आरोप। एबीवीपी जिला बलौदाबाजार द्वारा स्वाधीनता के 75 वर्ष ल अमृत महोत्सव के रूप म मनाए गइस। संगे संग अवसर म निकाले गइस 100 फीट के तिरंगा यात्रा। कार्यक्रम म एबीवीपी के कार्यकर्ता मन संग कई समाजसेवी वर्ग अउ आमजन होइस शामिल। बेमेतरा नांदघाट पुलिस ह सुलझाइस अंधा कत्ल के गुत्थी। पाछू दिन गिधवा तालाब के तीर संदिग्ध अवस्था म मिले रहिस युवक के शव। छानबीन करिस त मृतक के दोस्त ही निकलिस हत्यारा। पइसा के लेन-देन के सेती करे रहिस हत्या। नांदघाट पुलिस ह आरोपी ल पकड़ के भेजिस जेल। मुख्यमंत्री भूपेश बघेल के 3 अप्रैल के पलारी के ग्राम पंचायत जरवे के करही दौरा। वर्मा समाज के अधिवेशन कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल होही शामिल। जरवे म आयुष्मान भारत हॉस्पिटल के करही उद्घाटन, संगे संग इंदिरा गांधी मूर्ति के भी होही अनावरण। कोरबा म आरटीओ विभाग द्वारा करे गइस बड़का कार्रवाई। बिना परमिट के चलत अंतर्राज्यीय बस ल पकड़ के लगाइस 1 लाख के जुर्माना। मदन ट्रेवल्स के 56 सीटर बस ल पकड़िस आरटीओ के उड़नदस्ता टीम। काफी समय से कोरबा से पटना के बीच होवत रहिस संचालन। विभाग ल लगाए गए हे लाखों के चूना। प्रदेश के पांच आयुर्वेदिक अस्पताल अउ दू ले ज्यादा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म सियान जतन क्लिनिक के होही संचालन। प्रदेश भर के बुजुर्ग मन के होही निःशुल्क इलाज। छत्तीसगढ़ म फेर पकड़ाइस गोवंश के तस्करी। बालोद म 28 गोवंश ल ट्रक म भर के हैदराबाद तस्करी करत तीन लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर म आम आदमी पार्टी के द्वारा नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक के निवास के करे गइस घेराव। धरना प्रदर्शन दिल्ली म अरविंद केजरीवाल के निवास म भाजपा नेता कार्यकर्ता मन के द्वारा तोड़फोड़ करे जाय ल बताइस निंदनीय। निवास के गेट म 2 घंटा प्रदर्शन करे के बाद नेता प्रतिपक्ष फूल गुलदस्ता लेहे बर निवास ले निकलिस बाहिर। बीएड डीएड संघ ह राज्यव्यापी आंदोलन के करे हे ऐलान। बता दन के कला संकाय म शिक्षक भर्ती के मांग ल लेके करही प्रदर्शन। 6 अप्रैल के राज्य भर के डीएड बीएड करे हजारों बेरोजगार लोगन अपन मांग ल लेके बूढ़ा तालाब धरना स्थल म करही प्रदर्शन। उत्तर प्रदेश के प्रयागराज ले बिलासपुर बर निकले बस होइस दुर्घटना के शिकार। हादसा म बस सवार 20 यात्री होइन घायल। बिहनिया 4 बजे उमरिया के घोटरी घाट कना पलटिस यात्री मन ले भरे बस। राजधानी रायपुर के सबले बड़े सरकारी अस्पताल के स्वास्थ्य कर्मी मन प्रबंधन के खिलाफ खोल दिए हे मोर्चा। स्वास्थ्य कर्मी प्रबंधन से स्टाफ बढ़ाए के करत हे मांग। नर्स मन के प्रमोशन होए ले अस्पताल म नर्स मन के हो गे हे कमी। बिस्तर के तुलना म स्टाफ नर्स के संख्या हो गे हे कई गुना कम। देवी आराध्य चैत्र नवरात्रि परब बर तियारी पूरा। बालोद जिला के गंगा मैया मंदिर अउ सिया देवी मंदिर प्रांगण म नवरात्रि म करे जाही विशेष पूजा। 2 बछर कोरोना काल अउ लॉकडाउन के चलत रहिस बंद, त उहें अब प्रशासन कति ले छूट के बाद मंदिर म ए दारी मेला के संग सांस्कृतिक कार्यक्रम अउ धार्मिक कार्यक्रम के होही आयोजन। बालोद पुलिस के बड़का कार्रवाई। नेशनल हाईवे 30 म जगतरा गांव कना 4 लाख रुपया के 20 किलो गांजा के संग दू आरोपी ल करिस गिरफ्तार। रात के 3 बजे कार के सीट म लुका के करत रहिस गांजा तस्करी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बहुप्रतीक्षित बूढ़ादेव यात्रा बिलासपुर जिला ले भी होइस शुरू। छत्तीसगढ़िया अस्मिता, भाषा, संस्कृति, रोजगार बर जूझत संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बूढ़ादेव यात्रा के आगाज बिलासपुर जिला म होइस शुरुआत। भैंसाझार बैराज कोटा के पवित्र आदिवासी शक्तिपीठ ले होइस यात्रा के शुरुआत। बिलासपुर म अलग-अलग जगह के पवित्र माटी ल लेके रायपुर होही रवाना, जिहां 18 के होही निर्णायक छेवर। हिंदू नव वर्ष म निकलही भव्य शोभा यात्रा, तैयारी होइस पूरा। मनोरम झांकी रही आकर्षण के केंद्र। बिलासपुर सीपत के कुली ले शोभा यात्रा के शुरुआत होके झलमला म होही समापन। घरों घर भगवा ध्वज अउ दीप ले हिंदू नव वर्ष के करे जाही स्वागत। तुषार चंद्राकर ह ज्यादा से ज्यादा लोगन ल शोभा यात्रा म शामिल होए के करिस अपील। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।